माणिक्यवीणा उपलालयन्तीं मदालसां मञ्जुलवाग्विलासां माहेन्द्रनीलद्युति कोमलाङ्गी मातङ्गकन्यां मनसा स्मरामि चतुर्भुजे चन्द्रकलावतंसे कुचोन्नते कुङ्कुमरागसोणे पुण्ड्रेक्षु पाशाङ्कुशपुष्पबाण हस्ते नमस्ते जगदेकमातः माता मरतकस्यामा मातङ्गी मधुशालिनी कुर्यात् कटाक्षं कल्याणी कदम्भवनवासिनी जय मातङ्गतनये जय नीलोत्पलद्युते जय संगीतरसिके जय लीला सुखप्रिये जय जननी सुधा समुद्रान्तहृद्यानमणिदीपसंरूढबिल्वाटवी मज्जकल्पद्रुमा कल्पकादम्बकान्तारवासप्रिये कृत्तिवासप्रिये सर्वलोकप्रिये साधरारब्धसङ्गीतसंभावना सम्भ्रमालोल निपस्रगाबद्धचूलिसनादात्रिके सानुमत्पुत्रिके शेखरीभूतसीतां सुरेख मयूखावळीबद्ध सुस्निग्धनीलालका श्रेणि शृङ्गारिते लोकसम्भाविते कामलीलादनु सन्निभा भ्रूलता पुष्प सन्दोह सन्देह कृल्लोचने वाक्सुदासाचने चारुगोराचन पङ्ककेलीललोमाभिरामे सुरामे रमे प्रोलसत्वालिका मौक्तिका श्रेणिका चन्द्रिका मण्डलोद्भासि लावण्य गण्डस्थलन्यस्त कस्तूरिका पत्ररेखा समुद्भूत सौराभ्य सम्भ्रात भृङ्गाङ्ग संगीत सान्द्री भवन्मद्रतन्त्रे स्वरे सुस्वरे भास्वरे वल्लकी वादना प्रक्रियालोलताळीदळबद्धताटङ्कभूष विशेषान्विते सिद्धसम्मानिते दिव्यहाला मधोद्वेलहेलालसच्चुक्षरान्दोलन श्री समाक्षिप्तकर्णैकनीलोत्पले श्यामले पूरिताशेषलोकाभिवाञ्छाफले निर्मले श्रीफले स्वेदबिन्दुलसत्पाललावण्यनिषन्दसन्दोह सन्देहकृन्नासिका मौक्तिके सर्वमन्त्रात्मिके कालिके मुग्धमन्दस्मितोतारवाक्तस्फुरतु गताम्बूलकर्पूरकण्डोत्करे ज्ञानमुद्राकरे सर्वसम्पत्करे पद्मभासत्करे श्रीखरे कुन्दपुष्पद्युति स्निग्धदन्तावळी निर्मलालोल कल्लोल सम्मेलना स्मेर शोणाधरे चारुवीणाधरे पक्वबिम्बाधरे
సులలితనవయౌవనారంభ చంద్రోదయోద్వేళ లావణ్యదుగ్ధార్తణావిర్భవత్కంబు బింభోక్తభృత్కంధరే సత్కళామందిరే మందరే దివ్యరత్నప్రభా బంధురచ్చన్నహారాది పూషా సముద్యోతమానవద్యాం సుశోభే శుభే రత్నకేయూరరశ్మిచ్చటా పల్లవ ప్రోలసద్దోర్లతారాజితే యోగిభిः పూజితే విశ్వదిగ్మండలవ్యాపి మాణిక్యతేజస్ఫురత్కంకణాలంకృతే విభ్రమాలంకృతే సాధుభిः సత్కృతే వాసరారంభవేళా సముజృంభమాణ రవిందప్రతిద్వంద్విపాణిద్వయే సంతతోదద్వయే అద్వయే దివ్యరత్నోర్మికాదీతిస్తోమసంధ్యాయమానాంగుళి పల్లవోద్యన్నకేन्दुप्रभामण्डले सन्नताकण्डले चित्प्रभामण्डले प्रोलसत्कुण्डले तारकाराजनिकोसहारावळि स्मेरचारुस्तनाभोगभारन्नामन् मध्यवल्ले वळिच्छेदवीचि समुल्लास संदर्शिताकार सौन्दर्य रत्नाकरे वल्लकीभृत्करे किङ्करा श्रीकरे हेमकुम्भोपमोतुङ्गवक्षोजभारावनम्रे त्रिलोकावनम्रे लसद्दुत्रगम्भीरनाभिस्तरस्थिरशैवालसङ्काकर श्यामरोमावळीभूषणे मञ्जुसम्भाषणे चारुसिञ्जत्कटिसूत्रनिर्भिर्ससानङ्गलीला धनुसञ्जनीडम्बरे दिव्यरत्नाम्बरे पद्मरागोल्लसन्मेखला भास्वरा श्रोणिशोभाजिता स्वर्णभूभृत्तले चन्द्रिकाशीतले विकसितनवकिंसुकातां दिव्याङ्कुशच्छन्नचारुरशोभा पराभूतसिन्धूरसोणायमानेन्द्र मातङ्ग हस्तार्घळे वैभवानर्घळे श्यामले कोमलस्निग्धनीलोत्पलोत्पादितानङ्गतूणीर शंसाकरोद्धार जङ्घालते चारुलीलाघते नम्रदिक्पालसीमन्तिनी कुन्तला स्निग्धनीलप्रभा पूज सञ्जातदूर्वाङ्करासङ्क सारङ्गसंयोगरिङ्खन्नकेन्दुज्वले प्रोज्वले निर्मले प्रह्वदेवेश लक्ष्मीश भूतेश तोयेश वाणीश कीनाश दैत्वेश यक्षेश वागीश कोणेश वैवग्निकोटिरमाणिक्यसङ्ग्रष्ट बालतपोद्दामलक्षारसारण्य तारुण्यलक्ष्मी गृहाताङ्घ्रिपद्मे सुपद्मे उमे सुरचिरनवरत्नपीठस्थिते सुस्थिते रत्नपद्मासने रत्नसिंहासने शङ्खपद्मद्वयोपाश्रिते विस्तृते तत्र विघ्नेश दुर्गावटुक्षेत्रपालैरुते मत्तमातङ्गकन्या समूहान्विते मंजुला मेनकाद्यांगनामानिते भैरवैरष्टभिर्वेष्टिते देवी वामाधिभिः शक्ति
मूर्तिभिः सेविते धात्रिलक्षादिशक्तैष्टकैः संयुते मातृकां मण्डलैर्मण्डिते यक्षगन्धर्वसिद्धाङ्गनमण्डलैरर्चिते पंचबाणात्मिके पंचबाणेन रत्ना च संभाविते प्रीतिबाजा वसन्ते सदानन्दिते भक्तिबाजां परं श्रेयसे कल्पसे योगिनां मानसे द्योत्यसे छन्दसा मोजसा भ्राजसे गीतविद्या विनोदातितृष्टेन कृष्टेन सम्पूजसे भक्तिमच्चेतसा वेदस्थास्तूयसे विश्वहृद्येन वाद्येन विद्याधरर्गीयसे श्रवणहरणदक्षिणाक्वणया वीणया किन्नरैरर्गीयसे यक्षगन्धर्वसिद्धाङ्गनमण्डलैरर्चसे सर्वसौभाग्यवाञ्छावती बिर्वधूभिः सुरावणां समाराध्यसे सर्वविद्याविशेषात्मकं चाटुगादा समुच्चारणं कण्ठमालोलस स्वर्णराजित्रयं कोमलश्यामलोदार पक्षद्वयं तुण्डशोभातिदूरि भवतीं सुखं तं सुखं लालयन्ति परिक्रीडसे पाणिपद्मद्वयेन क्षमालामपि स्फाटिकीं ज्ञानसारात्मकं पुस्तकं चापरेणाङ्कुशं पासमाभिप्रीति येन सञ्चित्यसे चेतसा तस्य वक्रान्तरात्यद्यपध्यात्मिका भारती निस्सरेत् येन नायावकाभाकृतिर्भाव्यसे तस्य वश्या भवन्ति स्त्रिया पुरुषः येन वा सातकुम्भद्युतिर्भाव्यसे सोऽपि लक्ष्मीसहस्रहे परिक्रीडते किं न सिद्धेद्वपुषेमलं कोमलं चन्द्रचूडा नित्यं तावकं दायतः तस्य केळीवनं नन्दनं तस्य भद्रासनं भूतलं तस्य गीर्देवता किङ्करी तस्य चाज्ञाकरी श्रीस्वयं तस्य केळीवनं नन्दनं तस्य भद्रासनं भूतलं तस्य गीर्देवता किङ्करी तस्य चाज्ञाकरी श्रीस्वयं सर्वात्मिके सर्वमन्त्रात्मिके सर्वतन्त्रात्मिके सर्वयन्त्रात्मिके सर्वपीठात्मिके सर्वतत्त्वात्मिके सर्वशक्तात्मिके सर्वविद्यात्मिके सर्वयोगात्मिके सर्वनादात्मिके सर्वशब्दात्मिके सर्वविश्वात्मिके सर्वदीक्षात्मिके सर्वचक्रात्मिके सर्वमुद्रात्मिके सर्वतीर्थात्मिके सर्ववर्णात्मिके सर्वगे हे जगन्मातृके पाहि मां पाहि तुभ्यं नमो देवी तुभ्यं नमो देवी तुभ्यं नमः। इति श्री महाकवि कालिदास विरचित श्री श्यामला दण्डकं सम्पूर्णम्। श्रीमात्रे नमः। श्रीमात्रे नमः। श्रीमात्रे नमः।